हेलो अस्सलाम वालेकुम। जीअं त अॼु असांजो पहिरियों टॉपिक इहो आहे त इहो बडमास छा आहे। हाणे बडमास जे बारे में असीं पढ़ंदासीं, बडमास किथे इस्तेमालु थींदो आहे, रूल इहो बडमास रूल जे बारे में असांजो पहिरियों जेको लेक्चर आहे त बडमास, ठीकु आहे। हाणे इहो बडमास जेके इस्तेमालु किथे थिए थो, ठीकु आहे। इहो बडमास जेको इस्तेमालु थिए थो इहो फंडामेंटल ऑपरेशन में इस्तेमालु थींदो आहे, ठीकु आहे। यूज़ टू फंडामेंटल ऑपरेशन, फंडामेंटल ऑपरेशन। इहो बडमास जेके इस्तेमालु थींदो इहो फंडामेंटल ऑपरेशन में जेको इस्तेमालु थींदो आहे, ठीकु आहे। ऐं उन खां पोइ असांखे हाणे बडमास जे बारे में ख़बर हुजणु घुरिजे। बडमास जो फुल फॉर्म टोटल छा आहे? बी फॉर ब्रैकेट, ठीकु आहे। उन खां पोइ ओ फॉर ऑर्डर, ठीकु आहे। उन खां पोइ डी फॉर डिवीजन, डी फॉर वंड, ठीकु आहे। वंड इनके चइबो, ठीकु। डिवीजन मीन्स वंड। तो उन खां पोइ असीं पढ़ंदासीं मल्टीप्लिकेशन, ठीकु आहे। एम फॉर मल्टीप्लिकेशन, ठीकु आहे। तो उन खां पोइ ए फॉर एडिशन, ठीकु आहे। ए फॉर एडिशन, ठीक है। एस फॉर सब्सट्रैक्शन, एस फॉर सब्सट्रैक्शन, ठीक। सब्सट्रैक्शन मतलब सब्सट्रैक्शन जो मतलब है काटू, ठीक है। काटू या माइनस, ठीक है। तो उन खां पोइ असीं हिकिड़ो एग्जाम्पल वठूं था जीअं त तव्हांखे सही तरीक़े ख़बर पई त बडमास रूल कीअं इस्तेमालु थींदो आहे, ठीकु आहे। हाणे पहिरियों असां एग्जाम्पल इहो वठूं था 16 माइनस 14 डिवाइड 7 प्लस 6 मल्टीप्लाई 2, ठीकु आहे। त हाणे असीं रूल जेकॾहिं पढ़ी आया आहियूं, ठीकु आहे। पहिरीं हिन में जेको ब्रैकेट कोन आहे ऐं जेको बार कोन आहे हुन जे हिसाब सां असीं हींअर हिन में छा छॾाईंदासीं, पहिरीं असीं छॾाईंदासीं वंड छॾाईंदासीं, ठीकु आहे। हाणे इहो पहिरीं असीं वंड कीअं छॾाइबी, ठीकु आहे। हाणे 14 वंडिया कंदा 7 ऐं जवाबु छा ईंदो त हिन जो जवाबु ईंदो 2 ईंदो, ठीकु आहे। जवाबु छा ईंदो 2 ईंदो। हाणे 16 माइनस 14 ऐं वंडिया जेके 7 कंदासीं हिन जो जवाबु ईंदो 2 ईंदो, ठीकु आहे। प्लस 6 मल्टीप्लाई 2, ठीकु आहे। हाणे हिन खां पोइ अॻिते हाणे जेको असां जे वंड छॾाईंदी, ठीकु आहे। उन खां पोइ असां मल्टीप्लिकेशन छॾाईंदासीं, ठीकु आहे। मल्टीप्लिकेशन 16 माइनस 2 ऐं प्लस 6 मल्टीप्लाई 2 केतिरो थियो, इहो थींदो 12, ठीकु, 12 थिया। त उन खां पोइ असीं छॾाईंदासीं एडिशन 16 ऐं प्लस 12 ऐं उन खां पोइ माइनस कंदासीं 2। हाणे इहो केतिरो थियो ऐं 16 ऐं 12 केतिरा थिया, 16 ऐं 12 थी विया 28, ठीकु आहे। माइनस जो 2, ठीकु आहे। त हाणे 28 मां जेकॾहिं 2 जेकॾहिं कट कंदासीं त जवाबु छा ईंदो, जवाबु ईंदो 26। ओके, थैंक यू सो मच।